जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशनल चैनल नू निम्है होरमर गही स्वागत रई। तो नाम इन्ना एरोर सेट नंबर 2, 1 से 35 तक सवाल आंसर रई। नीम भी अपन मन नू आंसर उतारा चिआ गे चिहुट ननके। तो लगे ओरे नन्दन। इन्ना ता पहला सवाल रई, पुना खोर पुथी हिके। पुना खोर पुथी एन्दरा हिके? कथडंडी, डंडी, कथटूड़, कथखीरी। तो पुना खोर पुथी हिके, पुना खोर पुथी कथडंडी हिके। दूसरा नंबर, अयंग जिया पुथी बीड़रा। ईद 1968, 1868, 1986, 1886। तो दूसरा नंबर गही उतारा मनो कालो ग, 1986। पीयूष लकड़स गही टूड़का पुथी हिके। तो तीसरा नंबर इदी गही ऑप्शन रई, नम्है एड़पा, दव बिल्ली, पुना खोर, अयंग जिया। तो पीयूष लकड़स गही टूड़का पुथी अयंग जिया हिके। चौथा नंबर एरोत, अयंग जिया पुथी हिके। ईद एन्दरा हिके अयंग जिया पुथी? ऑप्शन रई, क नाटक, दूसरा ख उपन्यास, ग व्याकरण और घ कहानी। तो चौथा गही आंसर मनो कालो क नाटक, अयंग जिया पुथी नाटक हिके। पाँचवा नंबर, नम्है एड़पा पुथी चिप्रा। ऑप्शन रई, 1978, ख 1987, ग 1971, घ 1981। तो पाँचवा गही उतारा मनो कालो ख 1987। छठा नंबर, दव बिल्ली पुथी टूड़का तली। ईद नेखा टूड़का तली? तो इदी छठा नंबर गही ऑप्शन रई, महेश भगत, एतवा तिर्की, बसंती कुजूर, करम मिंज। तो छठा गही उतारा मनो कालो ग, बसंती कुजूर। अब सतवा नंबर एरोत, दव बिल्ली पुथी एका चान नू बीड़रा। तो ऑप्शन रई 1988, 1981, फिर 1988 रई, इसन डबल ऑप्शन चिचकी रई, फिर 1908 रई। तो सतवा नंबर गही उतारा मनो कालो 1988। क दिम बाचा इदी गही उतारा। अठवा नंबर, दव बिल्ली पुथी हिके। ईद एन्दरा हिके? डंडी, कथडंडी, लीला, खीरी। तो अठवा नंबर गही उतारा मनो कालो ख, ईद लीला हिके। अब नवा नंबर, कुँड़ुख़ कथपंडी पुथी नेखा टूड़का हिके? ऑप्शन रई, पीयूष लकड़ा, ख प्रो एतवा तिग्गा, पीयूष तिर्की, प्रो महेश भगत, प्रोफेसर महेश भगत। तो नवा नंबर गही उतारा मनो कालो क, पीयूष लकड़ास। लगे आगे ओरे नन्दन। कुँड़ुख़ कथपंडी पुथी बीड़रा। तो कुँड़ुख़ कथपंडी पुथी एका चान नू बीड़रकी रई अदिन तेंगना रई। तो 10वाँ नंबर ऑप्शन रई 1908, 1909, 1981, 1989। तो 10वाँ गही उतारा मनो कालो घ नंबर, 1989। कत्थसोर चिप्रा। तो 11 नंबर ऑप्शन रई 1990, 1991, 1909, 1993। तो 11 नंबर गही उतारा रई 1990। कत्थखीरी बीड़रा, कत्थखीरी एका चान नू बीड़रकी रई? तो ईद ऑप्शन रई 1909, 1905, 1990, 1945। तो 12 गही उतारा रई 1990, ग नंबर। 13 नंबर, उराँव ऑफ छोटा नागपुर नेखा टूड़का तली। तो 13 नंबर गही ऑप्शन रई डॉक्टर कर्मा उराँव, डॉक्टर नारायण उराँव, एसी रॉय, डॉक्टर नारायण भगत। तो 13 नंबर गही उतारा मनो कालो ग, एसी रॉय। 14 नंबर, दी उराँव छोटा नागपुर पुथी एका चान नू बीड़रा। तो ऑप्शन रई 1994, 1608, 1949, 1908। तो 14 नंबर गही उतारा मनो कालो क, 1994। कुँड़ुख़ हास भासी पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तेंगा। तो ऑप्शन रई नारायण भगत, नारायण उराँव, शांति खलखो, अल्बिनुस मिंज। तो 15 नंबर गही उतारा मनो कालो घ, अल्बिनुस मिंज। 16 नंबर, ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़की रई। इया ऑप्शन रई नारायण भगत, नारायण उराँव, शांति उराँव, अल्बिनुस मिंज। तो 16 नंबर गही उतारा मनो कालो नारायण उराँव। 17 नंबर, कुँड़ुख़ दर्शन नेखा टूड़का हिकी। तो इया ऑप्शन रई पीसी बेक, सीपी बेक, केसी बेक, केएन बेक। तो 17 नंबर गही उतारा मनो कालो क, पीसी बेक। 18 नंबर, कुँड़ुख़ दर्शन पुथी बीड़रा। इया ऑप्शन रई 1909, 1908, 1998, 1989। तो 18 नंबर गही उतारा मनो कालो 1998। 19, कुँड़ुख़ परकला हिके। 19 नंबर ऑप्शन रई कत्थाइन, कत्थडंडी, कत्थखीरी, कत्थपंडी। तो 19 नंबर गही उतारा मनो कालो कत्थाइन। तो लगे आगे ओरे नन्दन। 20 नंबर, आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास परिचय और उसका विकास कैसे हो पुथिन ने टूड़की रई। तो इदी गही ऑप्शन रई आयता उराँव, बिहारी लकड़ा, इंद्रजीत उराँव, हरि उराँव। तो ई 20 नंबर गही उतारा मनो कालो बिहारी लकड़स। इदिन बिहारी लकड़स टूड़का रअदस। 21 नंबर, कैलगा एका चान नू बीड़रा। इदी गही ऑप्शन रई 1998, ख 1898, ग 1989, घ 1889। तो 21 नंबर गही उतारा रई क 1998। 22 नंबर, कैलगा पुथी ने टूड़की रई। तो 22 नंबर गही ऑप्शन रई महेश भगत, उपेंद्र नारायण उराँव, हरि उराँव और नारायण उराँव। तो 22 नंबर गही उतारा मनो कालो घ, नारायण उराँव। 23 नंबर, झारखंड गही चीखना उलखना पुथिन ने टूड़िया। इया ऑप्शन रई फ अगुस्टिन केरकेट्टा, फ अल्बिनुस मिंज, ग फ एतवा उराँव, घ फ ए खाखा। तो 23 नंबर गही उतारा मनो कालो ख, फ अल्बिनुस मिंज। 24 नंबर एरदत, चींचो डंडी अरा खीरी पुथिन इकला चिप्रा, पुथी इकला चिप्रा। तो 24 नंबर गही ऑप्शन रई 2001, 2003, 2002, 2004। तो 24 नंबर गही उतारा मनो कालो 2002। 25 नंबर, चींचो डंडी अरा खीरी पुथिन नेखय टूड़का तली। तो 25 नंबर गही उतारा मनो कालो नारायण उराँव, नारायण भगत, सरन उराँव, सरना उराँव। तो 25 नंबर गही उतारा मनो कालो क, नारायण उराँव। लगे आगे एरदत। 26, फग्गु चंदो पुथी एका चान नू बीड़रा। तो इदी गही ऑप्शन रई 2001, 2002, 2003 या 2004। तो 26 नंबर गही उतारा मनो कालो घ, 2004 नू। खद्दी चंदो पुथी एका चान नू चिप्रा। तो इदी गही उतारा रई, इदा ऑप्शन रई 2004, 2003, 2006, 2005। तो 27 नंबर गही उतारा रई क, 2004। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास टूड़ुस गही नामे तेंगा। तो 28 नंबर गही ऑप्शन रई जीता उराँव, जीतू उराँव, सीता उराँव, सीतामुनी उराँव। तो 28 नंबर गही उतारा रई ख, जीतू उराँव। लगे आगे ओरे नन्दन। 29 नंबर, कुँड़ुख़ की अनुगुंज पुथी तली। ऑप्शन रई कत्थखीरी, कत्थविल्ली, कत्थडंडी, कत्थपंडी। तो 29 नंबर गही उतारा मनो कालो कत्थडंडी। 30, कुँड़ुख़ की अनुगुंज पुथी ने टूड़की रई। 30 नंबर गही तो ऑप्शन रई फ्रांसिसिका कुजूर, फ्रांसिसिका तिर्की, राम कुजूर भगत, महेश भगत। तो 30 नंबर गही उतारा रई क, फ्रांसिसिका कुजूर। 31 नंबर, अड्डो एका पिंजका तली? अड्डो एका पिंजका तली? संज्ञा वाला, पिंजका मने मनी संज्ञा, तो संज्ञा वाला वीडियो एन कमचकन चिचका रअदन, एक बार बचके ले होके। और इसन 31 नंबर गही सवाल रई, अड्डो एका पिंजका तली? तेंगा, मनगुन पिंजका, मनगुन पिंजका मने मनी भाववाचक संज्ञा, गरह पिंजका मने मनी व्यक्तिवाचक संज्ञा, और गोट पिंजका मने समूहवाचक, द्रव्य पिंजका मने द्रव्यवाचक संज्ञा मनी। तो अड्डो एका पिंजका तली? तो इदी गही उतारा मनो कालो 31 गही ख, गरह पिंजका तली। 32 नंबर, खाड़ एका पिंजका तली? तेंगा। तो ऑप्शन रई गोट पिंजका यानी समूहवाचक संज्ञा, गरह पिंजका यानी व्यक्तिवाचक संज्ञा, मनगुन पिंजका यानी भाववाचक संज्ञा, और घ नंबर रई दरब पिंजका यानी द्रव्यवाचक संज्ञा। तो खाड़ एका पिंजका तली तेंगा, तो 32 नंबर गही उतारा मनो कालो गरह पिंजका, ईद व्यक्तिवाचक संज्ञा कहवारे। 33 नंबर एरदत, ओड़ा एका पिंजका तली तेंगा। तो ऑप्शन रई क गोट पिंजका, ख गरह पिंजका, ग मनगुन पिंजका और घ दरब पिंजका। तो ई 33 नंबर गही उतारा मनो कालो ख, ईद भी गरह पिंजका कहवारे। 34 नंबर, बुधु भगत एका पिंजका हिके तेंगा। ऑप्शन रई मनगुन पिंजका, ख दरब पिंजका, ग गोट पिंजका, घ नामे पिंजका। तो इदी गही उतारा मनो कालो बुधु भगत। बुधु भगत ओन्टा व्यक्ति हिकदस, हनी रई, तो ईद मनो कालो 34 नंबर गही उतारा मनो कालो घ, नामे पिंजका, यानी जातिवाचक संज्ञा। तो 35 नंबर, बिरसा मुंडा एका पिंजका हिके तेंगा। तो ईद फिर मनो कालो मनगुन पिंजका यानी भाववाचक संज्ञा, दरब पिंजका यानी द्रव्यवाचक संज्ञा, गोट पिंजका यानी समूहवाचक संज्ञा और नामे पिंजका यानी जातिवाचक संज्ञा। तो 35 नंबर गही उतारा मनो कालो बिरसा मुंडा एका पिंजका हिके तेंगा। तो इदी गही उतारा मनो कालो घ नंबर नामे पिंजका। तो नम्है इन्ना 35 गो क्वेश्चन मुंजरा केरा। इदिन एक दो बार टुड़के बचके ले होके वीडियो गही माध्यम करे, तो होरमर गे समझरआ गे, अख़आ गे आसान मनो कालो। और बढ़िया लग्गो होले लाइक ननके चिके। इन्दम बातर की एन अंत नन्दन, होरमारिन दव उल्ला।